ए, तेंदू पान टोरे ला आबे टूरी। रहा ले। रीलो के कोठी डोंगरी ला। ए बाबा रे। हे, तेंदू पान टोरे ला आबे टूरी, रीलो के कोठी डोंगरी ला। जय हो। तेंदू पान टोरे ला आबे टूरी, रीलो के कोठी डोंगरी ला। ए बाबा। अनी बनी चार पका तोला खवाहूँ, कोठी रानी माँ के दर्शन कराहूँ। अनी बनी चार पका तोला खवाहूँ, कोठी रानी माँ के दर्शन कराहूँ, अउ जय हो। मान नदी मा तोला नहाहूँ रे। हाय, तेंदू पान टोरे ला आबे टूरी। जय हो। कोठी डोंगरी ला। तेंदू पान टोरे ला आबे टूरी, रीलो के कोठी डोंगरी ला। बस हो। ए भाई रे, ए गैर धाम के दाऊ हो। ए बाबा रे, गाना गात गात मोर पोटा गुन को झुका गइस। ए बाबा रे घाम रे। एक एक झन तेंदू पान टोर जाहूँ, त डोंगरी में कि कोलिहा हे कथे। अउ कोलिहा में को भल डराथों कहो। तेकर ले संगवारी हो, दाऊ हो गा, तेकर ले बाकी सुत लों गा नहीं, आराम से लों, बाकी सुत लों। एको झन आही, त मैं साथ तेंदू पान टोर जाहूँ कहो। तेकर ले तक ले बाकी को सुत लों, आराम के लों कहो। ए घाम के दाऊ हो, आ घाम रे बाबा रे घाम रे, सुत लों दाऊ हो, सुत लों गा। आ घाम रे, हाँ। सात समंदर पार मैं तेरे पीछे पीछे। हे भगवान, मोर करम फाटिच गे। काले चेठन तेंदू पत्ता देत रहे, आज कोन मुरहा बेरी चोरे ले गिस ओकर पानी ला नहा। साला ला भेंट पाहूँ ना, त ओकर गोड़ ला टोर के, चांटी ला खे के, पानी ला पी के, कुकरी ला रांध के, ओकर गोड़ ला रांध के, मरहा कुकुर ला नी खोए दूँ ना, त मोरू ना देखा था। अरे, एठन तो पाने नहीं है। DJ, DJ। यही अंग हल्ला सुनाथे, कोठी डोंगरी अंग। यही कोठी डोंगरी अंग ला जाके देखथों। एको झन संगता मिल जाही, त ओही मन संग चल दूँ। चला, चला जी। गजब हे कोठी रानी के महिमा। हाँ? 143 ठन सीढ़ी चढ़ डारे। अउ आगे कतना ठन हे, जाना तो पड़हीच। आ डोंगरी म रे, आ डोंगरी म ना, करमा गाए ला जाबो डोंगरी म ना। आ डोंगरी म रे, आ डोंगरी म ना, करमा गाए ला जाबो डोंगरी म ना। होरी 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 हो, होरी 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 हो, होरी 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 हो, होरी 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 हो। एको झन नी दिखे, काकर संग हर जहाँ पान टोरे। फेर अतना सीढ़ी चघे हों, अब फेर उतरहूँ भी। अरे, ओही दे कोन सूते हे, अब ओही ला तो उठाना पड़ही, नहीं तो फेर मोर मेहनत म पानी फेर जाही। उठाना तो पड़ही, अब जाथों। कोन अस गा? उठ तो गा। तेनू पान टोरे जातेन। इधर तू ही था, उठ। उठ गा। ए, नोनी, ते कोन आस गे? कहाँ के आस गे नोनी? मैं हा रीलो के आ गा, बुढ़ऊ। अउ ते कहाँ के आस गा? नेगे नोनी, मैं हा रहे तो के कुर्रू के यहाँ। ता ई डोंगरी मा भल ले तेंदू पान जाए माय किन गे। तेकर ले मैं डोंगरी लके दे आए टोर पान टोर के दे। ते के झन रहे के दे जाने। ता एको झन लोगेर लों के हे, तहाँ टोर जो के हे लाए। ता भाग लेके दे, ते ठीक साव में कहते, आगे के दे नहीं। ता नेगा, ते कुर्रू के अस, ता एके झन ककरे आया है, तो डाकी ला हुंदो लाया रख। ए, नोनी, का करबे गे, ओई डाकी के फटका अउ लइका मन फटम हमको तो भाएगा हाँ के जाने। का करबे मैं परेशान नोनी, बताओ ना, कते खड़े खड़े के दे बेहोश हो जाबे। तने गा, तोला ते कई के टेंशन आहे। ए, नोनी, त तोला बताई दों। बता। ले, त ठीक हे, मोर टेंशन ला बतात हंव नोनी तोला ना। का करबे के नोनी, बड़े टेंशन में के मोर टेंशन जिंदगी में पेट दिया, हाँ। हाँ, अच्छा, अच्छा। त ले नोनी सुन। टूटहा चप्पल कस मोर जिनगी संगवारी। अउ बुड़गा भैंसा कस मोर हाल। अउ लइका फटका अउ डौकी फटका मा। अच्छा। मोर चूतर होगे लाल। चिवड़े। तोला का बताएं गे नोनी? एक झन लइका कहिथे, "पापा मोर बर चड्डी ले दे, पढ़े लिखे बर मैं नइ जाऊं, जींस पैंट बिसा दे।" एक झन लइका कहिथे, "पापा मोर बर चड्डी ले दे, अच्छा। पढ़े लिखे बर मैं नइ जाऊं, जींस पैंट बिसा दे।" डौकी कहिथे, "लिपस्टिक नइ हे।" बाबा रे। अरे। डौकी कहिथे, "लिपस्टिक नइ हे, सैंडल घलो बिसा दे।" मैं तो मरना होगे जी, मैं तो तोहे कंगाल होगे रे, ए बाबा रे। चुप डौका, चुप दादी, चुप, चुप, चुप गा, चुप। होते रथे गा, होते रथे। डौकी फटका, लइका फटका, होते रथे। एक तो कबे, ए दादा, लॉकडाउन चलत हे के दे ना। अच्छा। भेदो, लइका ला देखों कि अउ डौकी ला देखों के दे। अच्छा। ए दे, बिहा कर ले के दे के पारे। लइका के मारे के दे घर नहीं धरत आय। कोन ला खेला कि कोन ला पा कि कोन ला के दे। अच्छा। अउ ए दे के दारे, ए दारे के दे में लॉकडाउन के चलत हे के दे गे। अच्छा। ए दारे में राशन पाए घुन के दे, नहीं भेंटात हे चाउर सा, अच्छा, का करबे के दे। हाँ, हमरो चोट छाल गा बुढ़ऊ। त नेगा दादी। हाँ। लॉकअप अउ लॉकडाउन में का अंतर हे? ए नोनी, लॉकअप मने पुलिस वाला मन ना, लॉकअप मने जेल के अंदर म लेगे के ना झाड़ के दे। हाँ। ओला कथे लॉकअप। अउ लॉकडाउन मने बाहर म, माने कि सड़क म चूतरे चूतर ला डंडा म पेलाथे ना, तेला कथे के दे लॉकडाउन गे। अच्छा। का दो? हाँ? मैं नहीं जाने। नहीं जाने ला, ए नोनी, हाँ? ते बता दे, तब बता। हाँ, बता दो, हाँ, हाँ, हाँ। ए, अरे छोड़ गे नोनी, हाँ। तैं बता तो, तोला एको गाँव देत हे कि देत हे? तहूँ गुन मोला कुर्रू दे लन के दे ना। अच्छा। त मोर मंगेतर हा। अच्छा। पताल टोरे बर पताल पेड़ चघिस। ए बाबा रे। उहें ल गिरिस त फेर छेदाइस गे। ए बाबा, पताल पेड़ म चघ रहिस। हाँ। त उहें ल गिरिस। हाँ, हाँ। त ओहू ल बुध बुधा नइ हे गे। अउ रुक जा, पताल पेड़ मोला काकर चाहे काम नहीं। हाँ। ए, त तोर बड़े के लइक बुता के दे नहीं। त नहीं गे सुन तो। त के दे अब मोरू डकी परानी आहे, लेकिन भेंदो के दे अब भाग गे हे के दे मोर सुवाल ते के दे ओकर मइके। हाँ। त अइसे करथन। महूँ तोला देख पारे, अउ तू मोला देख पारे के दे। त तेकर ले चल तो, तोर जीवन तेकर लेके उड़ा भाग जई, अउ बिहा उहा के ले अब नहीं बनतिस। बान्ही। हैं? बान्ही, बान्ही। त ते मोला मनवात हस कि तेला बात? मनवात। मनवात हस ना? हाँ, हाँ। हाँ, त ठीक दवा हे नहीं? हाँ। ए, हाँ। त मैं तोला बिहा करहूँ ना? हाँ। बान्ही ना? हाँ, बान्ही, बान्ही। हाँ। तने गा? हाँ। ते बहुत बढ़िया गाना गाथस। हाँ। मोला तोर गाने म ना फिदा। ए, हाँ। त चल ना, दोनों झन एके साथ गाबो, उठन, चल ना, चल ना। अच्छा, गाना? हाँ, हाँ। ए, चल ना, मैं तोला गाना गवाहूँ। चल, चल। अरे। चल, चल। हाँ, हाँ। ए रानी। हाँ रे। मैं तोला गाना सुनाओं? हाँ, सुना। ए, तोर मोर मया, तोर मोर जोड़ी। जैसे कि रावण अउ मंदोदरी। ए, तोर मोर मया मुरई भाजी टुरी ओ। ए भाई, ए। तोर मोर मया मुरई भाजी। ए, तोर मोर मया मुरई भाजी टुरी ओ। तोर मोर मया मुरई भाजी। नहीं छूटे मया के ढका, नहीं छूटे मया के ढका, तोर मोर मया मुरई भाजी। नहीं छूटे मया के गठान, नहीं छूटे मया के गठान, तोर मोर मया। वाह, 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 ते बहुत बढ़िया गाथस गा। चलथन गा। एको झन आ जाही, एकर ले पहले चल हमन भाग गई। हो, ठीक कहत हस। ते चल ना, चल तोला, मैं ना तोला बहुत दूर लेके जाहूँ ना। हाँ। तहाँ तोर संग बिहा करबो, तहाँ मस्त के दे, ऐश के जिंदगी जीबो के दे, नहीं? चल, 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 तोर संग भाग के नहीं। चल, चल, हाँ, चल, चल, चल। नहीं त रा, रा, रा। अरे, कोठी रानी माता के मंदिर में आया हन ना, हाँ। त एक ठी माता कोठी रानी के नाम से एक ठी शायरी हो जाए, नहीं? हाँ, चल। हाँ, शायरी पेश हो जाए। माता कोठी रानी के मंदिर में शायरी। हाँ, शायरी हो जाए। हाँ। नदी या तालाब में डूबोगे तो पट ने मर जाओगे। नदी या तालाब में डूबोगे तो पट ने मर जाओगे। अरे डूबना ही है तो कोठी रानी के भक्ति में डूबो, कसम से कहता हूँ पूरे ब्रह्मांड से तर जाओगे। वाह, वाह, चल, चल, चल। जय हो कोठी रानी मैया, जय हो कोठी रानी मैया। चल रे, चल, चल। आजा, आजा मोर दिल के दीवानी, तोला सारंगढ़ मा। आजा, आजा मोर दिल के दीवानी। अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो और